मेहरारू सुतल भी आए मरद जगावे गइल बड़े सोचतर करे दिन रात खा के खाना बनावत या लइका खिलावत या एगो सुदर्शन बाबू के ज्ञात है एकदम ओकरा के दूध उठावना करे के पड़ी ना भी जिलेबी अरे उठ सारा लोग गेहूं काटे चल देले बा आ तू एकदम सुतर रहल बाड़ू ना भगलो 8 बजे सुतल बड़ू उठ बगरवा सुतहु नहीं की दे अच्छा सुतेल बड़ू जा का हो सुनी हम गहूं काटे ना जाए। अच्छा तो के कटी तार बाबू कटियन को अरे सारा गिरहत चाहतर कि आगे आगे खेत काट के दौरी क के ओसौनी क के आ गेहूं एकदम जप कर दिहल जा आ तू सुतल बड़ू अरे काहे सुतल बड़े से बात बोल सुनी का चाहतनी कि हम कटिया करे जाई आ सुदर्शन को देवर बावे उ सूत के खाई आ देखी ना जिलेबी खाता है रात अरे सुनो डंटा रहित तो तरह का 2 डंटा हम मार देती अब पूछब का है सुदर्शन जीवा हमार भाई हो तार देवर हो नु तो उ सूत के खाई चाहे बैठ के खाई तोरा उससे का मतलब बा भाई के हमरा परतर देखइबे चल गहू काटे चल चाहे रो आज कुछ कली लेकिन हम कटिया करे ना जाए तो ना जाए। बड़ा ढीठ भी है तना ढीठ है हसुआ उसुआ बा हसुआ बाबे बाकरे उ सुदर्शन के बाबूजी बनावता है अरे तोरा हसुआ धरे ओरे आवेला ना तो हसुआ धरे पहले सीख की हसुआ केंगा धइल जाला काटल केंगा जाला बताई बताई हई धर धर भर मुठा हेंगा हसुआ धर ले आ जब डांठ आई तो ओकरा के ओते ओते करबे भर भर गेहूं एकदम गिर जाई एगो चट आहा ले आई धर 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 पूजा जी एगो तू ले ला तने हई हसुआ रवा धरी हां धले खाली धले आ चली बाजार में आ देखे आराम से काटम ना तो बेट हाथ में आ जाई आ हसुआ बिक दिया के पड़े अरे तो चैत महीना में लगल बाबे कोटिया तने एमे केहू गेहूंन बा गुड्डू गेहूंन बबन बवाली अरवा ड्राइवर साहब भाई तू झाल जोन बजा दे तरन हालो रो तारा मारे झाल रोता है पर ध्यान दे अरे तो चैत महीना में लगल बाबे कोटिया अरे कहे बाबा के कोला में आवल करो अरे आवल करो अरे आवल करो आकी हम भर बाजा ढके बजी आवल करी अरे तू भर मुठा ढके मुठी आवल करो मुठिया बा खराब बात ना हो डाला अभी से कोनो खराब बात बोल नहीं खन सको हई है बाबे धारे के बा हई है बाबे हे करे के धके अब मुठिया लेवे के बाद ए राजा जी ई हसुआ की एथी हवे बड़ा मोट बावे आई बाप काहे तो चैत महीना में लगल बाबे कोटिया चैत महीना में लगल बाबे कोटिया हे बाबा के कोला में आवल करो अरे आवल करो अरे आवल करो ए बाछी अरे धर हो तो देखो हम तो छुअब ना हमरा छुअवनी लग जाला मत छुई ई तो हमर गलियो मिसली हो हां आ हेंगा हेंगा सुहराव तो बड़ी देखो रहुआ बेटवा खाली आ धर जब सुहराव करी ता हमर खाड़ा होखे लागत है भाई रोआ रोआ देहिया के रोवा अरे चैत महीना में लगल बाबा कोटिया अरे चैत महीना में लगल बाबा कोटिया हे बाबा के कोला में आवल करो अरे आवल करो अरे आवल करो
करो अरे तो हम भर बाजा धक बजियावल करी आ तू भर मुठा धक मुठियावल करो हम भर बाजा धक बजियावल करी आ तू भर मुठा धक मुठियावल करो पूजा जी गाना समझ में आवे के चाहिए पब्लिक के कि का ब्यास गाना गावता रहे ना तो रात भर हमनी के भचर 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 बोल देव जा आ केहू के बुझाई ना आ कोनो शब्द हो के ओकरा के नीमन शब्द बना दिहल ओकरा के ब्यास कहल जाला गलती ना लू आ रउआ जितना बोलत नहीं कि अपना गेहूं से अपना धामिन से अपना बिछगो से बरबतियावत तो वो ना चाहिए हमरा साथे गेहूं काटे जइबू त जानतरू का खियाब तरह के सुन लो बताओ तनी हेले आवो त तोह के खियाई बहम सतुआ चटनिया तोह के खियाई बहम सतुआ चटनिया तोह के खियाई हम सतुआ चटनिया अब तो कच कच पियाज कटी हो ए हो हमर धनिया कच कच पियाज कटी हो ए हो हमर धनिया सुनो ई चैत महीना में दाल भात अचार ई पूरी या पुआ खती ना होला ये चैत महीना में सतुआ होखे तनी टिकोड़ा होखे कौन चीज के आम के तनी भरुआ मरचा होखे आ ना होखे तो तनी आम के अचार फाटा होखे उहे मजा आवेला तो तोह के खियाई बहम सतुआ चटनिया आ कच कच पियाज कटी हो ए हो बनिया कच कच पियाज कटी हो ए हो बनिया अरे तो चैत महीना में लगल बाबे कटिया अरे कहे बाबा के कोरा में आवल करो अरे आवल करो अरे आओ साज सजिंदा और नाच नचनिया ए बरा के डेट में मार्केट में ठीक रही है नु तब तारा के लोग पूछी अना तो सुनो ए पूजा जी लगबू रात दिन डोरावे तो कुछ होई ना पर ध्यान दियो अरे तो चैत महीना में लगल बाबे कटिया अरे तिवारी जी के कोरा में आवल करो अरे आवल करो अरे आवल अरे तो हम घर बाजा धके अरे पजियावल करी आ तू भर मुठा धके मुठियावल हम घर बाजा धके पजियावल करी तू भर मुठा धके चैत के लयदारी होके के चाहिए गौनाई होके तनी चह चह लोग के चेहरा पर हंसी बुझाओ
हम तो देखत नहीं कि जितना ही बोलत तरी इनके पतिया बुझाते नहीं कि का बोलत तरी हम बोलत खाली पिछोइया लोग बुझाता ए पर ध्यान दो। अब तनी हम 5 मिनट ले चलो तनी माता जी के दरबार में।